गांव भर के सियान हमर घर टुरी ददा ह करत हे, अउ घर के सियानी ह निच्चट बोहात हो। आज एक बात देख ले, गांव भर में मड़ई होथे कहिके मोर भैया भौजी मन घर में आहे, लेकिन एकर बात ला का बताओं यार, रोटी के रोटी जुड़ा गे, चाय के चाय जुड़ा गे, लेकिन अभी तक घर में ओकर गोड़ ह नी माढ़े। झगरा झगरा बहिनी, हाँस थोरे बहिनी हो। बने बने गोसैया पाओ तेकरे पाय के, मोरे असन पाते नहीं त पता चलतिस। हाँ, रात दिन के काय काम, जिंदगी होगे पोथी, का बताओं बहिनी मोर जोड़ी निचट दुखी वा। बोइर बूंदे ला या, करे ला ना, बोइर बूंदे ला या, करे ला या, आनी बानी। रोज नहीं तो आए, रोज रोज ही मोर झगड़ा बतावे। कइसे तोर आँखी का नहीं दिखत हे का? मोर आँखी दिखत, तोर आँखी नहीं दिखत, तइसे लागथे। अभी तोर बेरा होत घर में आए के। देखत हो संगवारी हो, अभी मैं घर में आत हूँ, मोर ऊपर आते भार झपात हे। ते बइठे ते मन बने कहत होही? नहीं बइठे ते तोला बने कहत होही वो। बड़ा कहत हस ते। अइसे चरर चरर करथे जी। करबो, करबो, करे असन कर। हाँ, ए घर ला कोन देखत? मीछत देखत हो। ते त रात दिन घूमे में फुर्सत रहिता। घर डहन चल। मोला कहे, मैं तो घर डहन बिल्कुल जाबे नहीं कर। ते सोच बा घर डहन चल, नहीं 10 मार मारू नहीं, सीधा तोर मइके डहर रेंगबे। आई, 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 तुमन मोला मारू कि कथो प्रीति बाबू, ले देखत हस बहिनी। मोर मइके में दाई ददा के चटकन भर मार ला नहीं खाहों, तो आज ये मोला मारू कहत हे। गाँव मड़ई ये सब घर सगा सिलाए होही, तोला बने कही, जतका मारना हे ततका रात भर मन भर के मार ले लिया। सब माईलोगिन मन ह मार खाए बर डर्राथे, ते हमर घर के माईलोगिन ह मार खाए बर तैयार हे। तुहरे जइसे सियान मन ह केहे हे, जेकर मुंह बाजे ओकर पीठ बाजे। जब तक एकर पीठ ल नी ठठाहूं ना, तब तक एला तोर गोड़ हाथ ल मारतिस नहीं, परथे धुनी परे ते पता ही चलतिस। तोला कतका मार खाए के शौक हे क्या? आ? बड़ा मरैया हरस ते। आज तो कबे तब नहीं आवो तोर घर में, हाँ? कहाँ जाबे जाने ता? मैं हाँ? ए देख, मना अभी भी बैठे, चल तुम्हरे घर जाऊँ। ले के रहो बेटा, तुहर घर ले जा। 4 बजही नहीं, बोरे बासी खवाबे अउ रगड़ के कमाबे, जांगर ह टूटही नहीं, तब समझ में आही। मोला नहीं खवाए बोरे बासी, मोर बर तात के तात रांधे ना रे। तेरे आबे तोर बर खवाबो बोरे बासी, नटुरा। हाँ ना वो। मैं ताप भी नहीं करो। नहीं आ। हाँ, हाँ। त कहाँ चल देबे? इरे बताओ काया, वो नाती घर जाऊं, नाती घर जाऊं। रखूंगा। ते लेगबे रे। बुदेल डरही बेटा मत ले। आ ना वो। नी आ, नी आ, नी जाओ। जा कहाँ जाबे जा। पाँव रहित पनही कंकाल नहीं हे। चल, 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 चल। नी रखा कहाँ, चल, तोर मामा घर जा, चल। है ना? त लइका ल काबर लेगबे ते? हमार लइका लेगो। तोला जाना हे, जा लइका ल छोड़ घर में। चल ना, तू ही तोर दादा चल, चल, तो वो कर दिया। मत जा बेटी, मत जा, तोर बर नवा कपड़ा लूं मैं। हाँ, वो मैं नहीं रहूंगा, तोर दादा मार ही डर भाई। आ बेटिया, आ तोर मामा घर जा। ये संगवारी हो, अब गलती करी तब मार परे जी। नहीं आऊं कहा तब कैसे करूं? नहीं आही त लांघन रहे लागी। या ना हो। आहा। चला नहीं मारो, आ। ए डागेश भैया। हाँ। ये हमर भौजी ल अब्बड़ मार परेस का जी? कैसे करबे भैया? गलती करी हो मार खाई जी। त घर में आबे नहीं करे कथे? नहीं आऊं कहा थे। त मैं तोला एक ठन सलाह देथों, मानबे त भाई। का बात हे भैया, बता ना। ते ह ना पांच ठन अगरबत्ती धर ले, हाँ। नरियर धर ले, हाँ। धूप धर ले, अउ बने अगरबत्ती जला के आरती उतारत ओला बला के ले आन गा। मान जाही भैया? हाँ, त तभे तोर घर के काम बनही, अउ मानही काबर नहीं मानही? आओ, अगरबत्ती जलाहूँ, आ। दे अगरबत्ती दे ले, हूम दे ले, त नी आया तोर घर में। आ ना वो। नहीं। ए अगरबत्ती जलाओ का वो। हाय, हाय, हाय। ए अगरबत्ती जलाओ का वो, गोरिया के तोरे बिना। अगरबत्ती जलाओ का वो, गोरिया के तोरे बिना। आज नवा बोलती, कहाँ जानी सके हवती। आज नवा बोलती, कहाँ जानी सके हवती। हरे रखे सहती माँ। ए अगरबत्ती जलाओ का वो, ए अगरबत्ती जलाओ का वो, गोरिया के तोरे बिना। अगरबत्ती जलाओ का वो, गोरिया के तोरे बिना। अगरबत्ती जलाओ का वो, गोरिया के तोरे बिना। अगरबत्ती जलाओ का वो, गोरिया के। का होगे प्रीति के माँ? का होगे कि कथस या? हाँ। ए दे 50 एकड़ खेत बर नारी नारी के थरहा देवाय प्रीति बाबू। हाँ। बनिहार ह मिलत नहीं। टूरा ला भेज के 50 झन बनिहार खोजवाय हों, खेत के काम ह होय नहीं। सांझ के सांझ होथे तहां टूरी मन पैसा बर आ जाथे या। हाँ। मैं अइसे कहत रही हों, हाँ। तुमन सुंदर खेत डहन जातेव कि क्या? त खेत डहन जाके मैं का करहूँ? अहो प्रीति बाबू, खेत डहन ते जाबे या, करे बर कहींच मत करबे, खेत डहन जाके देखबे, मालिक के डर में लइका मन आधे आधा ले कमाथे या। त मैं खेत डहन जाहूँ? हाँ। अउ प्रीति कहाँ गे हे? प्रीति ह अपन सहेली मन संग मेला घूमे ल गे हे या। मेला घूमे ल गे हे? हाँ। अउ टूरा कहाँ हे? टूरा के बात का बताओं प्रीति बाबू। हाँ। टूरी जात देखिस तहान गड़ेला हा घोलन घोलन के रोइस। 50 रुपया धर के कते डहन भागत गे कोन जनी या। अइसे करबे प्रीति के माँ। हाँ। वो आ जाही ना, ओला काम बूता तियार देबे, मैं खेत डहन जात हूँ। ले हाँ ना। का करबे संगवारी हो, महूँ इही मयारू परिवार के एक झन गरीब किसान हरों, अउ एक झन मोर लइका हे, ओकर नाम हे राज। चलो खेत डहन जाके देखथों, ए का स्थिति तेला। काबर इहिंचे के दाऊ, ए गरीब किसान ला हलाकान करत हे। ते आज तो आ ले ले दाऊ, मोला मोंघा कर बैठ किया दे। चल संगवारी हो, मोला खेत डहन चलना चाहिए। खेत डहन जाथों, डोकरा रोज हलाकान करथे, खाली मोंघा फोड़ई, मोंघा फोड़ई। आधा एकड़ जमीन हे डोकरा के, मोर नाम में कर दे कथों, लेकिन डोकरा माने बर तैयार नहीं हे। चल, मोला देखना चाहिए। ते आज तो आ ले ले दाऊ, मोला मोंघा ला फोड़े बिना मोला छोड़ भी नहीं करो आज। अइसे लगथे डोकरा मोर ले अघवा के आ गे, खेत में तुलुल मुलुल करत हे। ए डोकरा! का होगे दाऊ? का करत हस? ए मोंघा ल फोड़त हों दाऊ। काबर? पानी निकलही कहिके। अच्छा, ये बता डोकरा। हाँ। ये करा मोर के एकड़ जमीन हे? मोर तो 50 एकड़ हे दाऊ। वो पानी कहाँ जाथे? वो ढोड़गी में। जइसे वो 50 एकड़ के पानी वो ढोड़गी में जाथे ना, हाँ, हाँ। उसने तोर आधा एकड़ के पानी ला सीधा ढोड़गी में निकाल, ये मोंघा को छूना नहीं है। कइसे करा गोठियाथस दाऊ? कहाँ गरीब किसान के खेत आधा एकड़ ऊपर में, दाऊ के खेत 50 एकड़ नीचे में, त मैं का कांवर में डोहारों दाऊ? डोकरा, ते कुछ भी कर, ये मोंघा ला छूना नहीं है। अइसे अइसे गांव में सियान होथे मोर दाई ददा हो। बाकी हाँ, अइसे थोड़े हों, महूँ बड़ा हिम्मतदार डोकरा हों, ए मोंघा ल फोड़े बिना छोड़। डोकरा! तोला बार बार कहाथे मोंघा ला छोड़, इति ही मोंघा में। का होइस दाऊ? आज ते गरीब ला मारत हस दाऊ। ए भगवान ऊपर वाला मालिक देखत हे दाऊ, एक दिन अइसे समय आही दाऊ, इही चार गंगा के बीच में तोर नाक में चुना लगा के रहूं। अउ ये डोकरा, ते मोर नाक में चूना लगाबे? तोर असन असन ना, ए बस्ती में कतको, अउ ते मोर नाक में चूना लगाबे। माटी कहे कुम्हार से, कुम्हार से, कि तुम मत जाओ गमो। एक दिन अवसर आएगा कि मैं रोऊंगा। सियान आदमी, एकर संग में का हलाकान में रहंव गा। समय नहीं जाने जाए, कोई गला ला दबा दिही, त मैं मोंघाच के पोरता रह रहूं। एकर ले कलेचुप घर चल देथों, उही मोर भलाई हे। तेकर ले हमर घर लइका कहाँ आथे, कहाँ जाथे, ओकरो कोई ठिकाने नहीं रहय। ए बेटा राज, आ जा बेटा। बाबूजी, काबर चिल्लाथस गा? काबर नहीं चिल्लाहूं बेटा? अउ ये चिखला चिखला कइसे दिखथस बाबूजी? मोर हालत ल मैं तोर काला बताऊं बेटा। का बात होगे? खेत डहन गे रहेंव गा। हाँ। इहिचे के दाऊ। हाँ। ये तोर गरीब बाप ला मोंघा में तीन घाव उठा उठा के पटकिस। वो दाऊ तोला तीन घाव उठा के पटकिस गा? हाँ, राज। देख। नहीं बेटा, कहाँ वो दाऊ आदमी, हम गरीब किसान ओकर संग टक्कर नहीं करन। एकर मतलब हमला मार दिही बाबूजी। कइसे करे बेटा, जइसे जइसे समय आथे, ओ समय ला निकाले लगथे बेटा। राज, मैं खेत डहन गे रहेंव, तोर सब्बो संगी साथी मन स्कूल निकल गे हे गा। मस्त ते खाना वाना खा ले अउ ते स्कूल जा बेटा। ठीक हे बाबूजी, मैं खाना खा के स्कूल जात हों ना। हाँ बेटा, खुश रह बेटा। आई, तुमन आगे प्रीति बाबू? हाँ। त तुमन कइसे एकदम चिखला चिखला दिखथे हो या? ये चिखला के बात ला काला बताओं प्रीति के माँ। हाँ? मैं गे रहेंव खेत डहन, मोर ले पहिली तो डोकरा गे रिहिस ओ। डोकरा हे या? ओ कार्तिक डोकरा। त वो काबर झपाल गे रिहिस होही हमर खेत खार? मोंघा ला फोड़त रिहिस हे, मोंघा ला। ये देखो, हिम्मत ला। मोर दिमाग खराब होइस ना, उही मोंघा म तीन बार उठा के कचारे हों। उठा कचारे हो? तीन घाव। ये दई, निच्चट भाजी हइतस ओ। तोर जगह म कोई मैं रहितेंव, हाँ। ते कइसे करतेस ओ? करे बर मैं कहींच नहीं करतेंव। डोकरा मोला देखथे त पल्ला भागथे वो। मैं खेत डहन गे रहेंव प्रीति के माँ। हाँ। प्रीति के सहेली मन सब्बो झन स्कूल निकल गे। आई, ओकर सहेली मन स्कूल निकल गे। देख रे, हमर घर लइका ह जेने डहन जाथे, तेने डहन के पुरती हो जाथे। कोन जाने एक्चुअली कहाँ हे ते? आई ते कहाँ हस या प्रीति? का होगे माँ, ते गली गली काबर चिल्लात हस वो? ते गली गली कथस टुरी। का होगे माँ? तोर बाबूजी कहाथे, तोर सहेली मन सब झन स्कूल चल दिस कहिके। ये सही, बाबूजी कहाँ हे ते माँ? ये बइठे हो। प्रणाम बाबूजी। खुश रहो बेटा। कहाँ गे रहे प्रीति? मोला कहाँ गे रहे कहिके कथस गा? ये दे लोहारा में मियाँ मेला घूमे बर गे रहे बाबूजी। बढ़िया बात हे प्रीति। मैं ह खेत डहन गे रहेंव। हाँ? तोर जम्मो सहेली मन स्कूल जाए बर निकल गे बेटा। ये दई, मोर सहेली मन स्कूल चल दे हे। हाँ, मैं कहत हों। हाँ? खाना ला खा ले अउ ते स्कूल निकल जा। ठीक हे बाबूजी। प्रीति, ते स्कूल जाए बर जाबे, लेकिन अपन रद्दा में आबे, अपन रद्दा में जाबे। तोर बाप के मान मर्यादा ल माटी मत मिलाबे प्रीति। ठीक हे बाबूजी। प्रीति, अब पढ़े लिखे कइसे चलत हे? ओह, ये ते पढ़ाई के बारे में बोलथस बाबूजी। हो सकथे त ए साल मैं फर्स्ट डिवीजन से पास हो जांव। ते फर्स्ट डिवीजन से पास होबे ना प्रीति? हाँ। तोर बर का लुहूं जानथस? का लेबे ते गा? मैं ना तोर आए जाए बर एक ठन स्कूटी ले दूं कहत रहेंव। सुनत हस माँ? का होगे बेटी? मैं ए साल पास हो जाहूं ते ना, हाँ। चॉइस, अंते तंते रंग के नी लेन, येलो कलर के लेबो, अउ महतारी बेटी लोहारा म जाके छन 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 छन। बाय माँ। बाय बेटी। बाय बाबूजी। बाय बेटा। अइये प्रीति, देख के जाए कर बेटी, आगू आगू रोगहा पखरा मन करे टुई। ओहो, भारी मया पलपलात हे गा। दया। अउ टुरा कहाँ गे? ए टुरा नइ आहे। ये देखत हस ओ, आधा ते गड़ौना सती रात दिन किलिल कालल होत रथन। ते कहाँ हस रे फिरंगी? जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहले मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।